त संगवारी हो, जिहां एक तरफ पूरा छत्तीसगढ़ म महंगाई के मार ले पूरा छत्तीसगढ़ के जनता ह जूझत हावे, नून मिर्चा ले लेकर के पेट्रोल, डीजल, साग भाजी, सब्बो जिनिस ह महंगा हो चुके हावे। उहीं अब एक ठन अउ ऐसे बात देखे बर मिलत हावे संगवारी हो, जिहां पर अब आप मन ला पेट्रोल डीजल के तो पैसा आप मन एक्स्ट्रा देतेच हवो, लेकिन अब जो है आप मन ला पार्किंग के पैसा घलो जो है अधिक दे बर पड़ही। आप मन ला बता देन कि राजधानी रायपुर के रेलवे स्टेशन में जउन पार्किंग के कीमत रहिस हवे, ओमा बढ़ोतरी करे गे हवे। बताए जात हे कि जउन टेंडर ह 30 लाख में बेचाना रहिस हवे, ओहा जो है 1 करोड़ के आसपास बेचाए हवे। अब यही कारण हवे कि आम जनता के जेब में सीधा डाका डाले जाही। अउ आप मन ला बता देन कि जउन गाड़ी ला रखे के खातिर पहिली आप मन 30 रुपया देत रहो सिर्फ 2 घंटा रखे बर, त अब आप मन ला जो है ओखर बजाय सिर्फ अगर आप मन 2 घंटा गाड़ी रखू, त आप मन ला 50 रुपया ओमन ला देन लगही। अउ अगर एक दिन के बात करें, त पहिली 200 रुपया लगे, लेकिन अब अगर आप मन वहां पे कार रखू या गाड़ी रखू ना, त आप मन ला जो है सीधा 250 रुपया के चूना लगने वाला हवे। आप मन ला बता देन कि ये पूरा पार्किंग के जउन बात करे जात हवे, ये कार पार्किंग बर हवे। त जतेक भी लोगन मन आप मन कार वार चलात हो, ले जाके वहां रेलवे स्टेशन में पार्किंग करत हो, तो ये खबर आप मन ला जानना चाहिए कि कैसन ढंग से जो है पार्किंग के कीमत में बढ़ोतरी करे गे हवे। फिलहाल संगवारी हो, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर दियो।